ଏଇ ଗୋଟେ ରହିଲୁ ପଛରେ ଆଗ ପଟେ ପୁରା ଲାଇଟ୍ ପଡି ଯିବ ପଟେ ଆରେ ନଇ ଗଲୁ କ୍ୟାଣ୍ଡେଲ ଲାଗିଲା ପରେ କାଟି ନଇ ଯା ଟିକେ ମାନେ ବସି ପଡ ଲଗେୟା ଲଗା ଟିକେ ଟିକେ यार फोटोटा बाबा को तेरे खाने को नाइट में ये काटी हुई गोळाली के होने लगी नहीं गोळा बोल किसी नहीं नहीं दे बाबा को तू खा ना तू खरा फोटो उठे आगे तापर खाइबो ना देखा तू रखो ना तो सीधा मत मोर देख लकी तुम घर एमती बिले खाती ये पछरे तुमको देले तो सब पछरे आज आइल से बर्दाश्त बाट पाइले आम सब बाजा कौन कौन कि राति मारे से बावला हेले आ कहूना फिर कुकुर कहूचे बाजा कौन बावला सी कौन कले जो जो जिते बड़े भाई करके तेल पकईले से आम से रही बाट देखी देखी जो माँ पुपुन कौन माँ कौन से कापड़ को कपड़े भोक आगू को नहीं बा मु थाली लगा दे आंबुला टिके दिया आंबुला बहुत जोरे बाधा है पिठा हो रेडी पागटा पूरा कौन कहले रेडी है तुम पाग खाइब पाग खाइब हाय गुड मॉर्निंग कल तो बर्थडे पार्टी सरीला आज तो चांद ओषा आम आज सका सका छात उपर समस्ते खरा खाऊँ मैंने शीतर तो समस्त खराटा ही भल लगे आम जोई आम झी आसती काली बर्थडे पार्टी पे समस्ते पूरा एंजॉय करुँच सुखी ना सब नष्ट करदे सब अदा ओनीटा सुखी ना बा जोई बाबू जातु शाशु माँ डाकिले चलो चलो किसी जाना भाई भौणी सब किसी जाना हाँ एबे मु भी शुणी किसी जाना खाली सब गप आ खाली फटोटा उठेबे केमती कृष्ण देखे राधा देखे ठिया बास सरला हाँ बा खाली गप है खाया बाड़ जी सब बाहर खाई सारी पलैबी हाँ आउ
ଲକି କଣ କହିଲେ କଥା ଚେଞ୍ଜ କରିବନି ଆଜି ଦିନ ନା ନାଇଁ 3-4 ଦିନ ବୁଲିବି ଆଉ ମାନେ ନୂଆ ବର୍ଷକୁ ଲକି ଆମ ଘରେ ରହିବଟି 5 ତାରିଖ 6 ତାରିଖ 10 ତାରିଖ ଯେତେବେଳେ ସୁବିଧା ଦେଖି ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଏଇ ସମସ୍ତେ ଶୁଣ ଲକି ବୁଧବାର ଶୁକ୍ରବାର ଆଡକୁ ଯିବ ଲକି ଏ ନମ କର ବ୍ୟାଗ ଛିଡ଼ିଯିବ ନମକାର ଦେଖ ମୁଁ ଗୋଟେ ରଖିଛି ନମକାର ଆଗେ ନମକାର ନମସ୍କାର ଶୀତ କରୁଛି ହେ ମୋ ସକାଳୁ ପାଣି ବୋଉ ଏତେ ପାଣି ପୁରେଇଛୁ ଗେଲୁ ଆଣ୍ଟି ବ୍ୟାଗ ଦେ ଇଲୋ ବୋଉ ଲିପଷ୍ଟିକ ଲଗେଇବାକୁ ଯାଇଛି ସିଏ ବ୍ୟାଗ ନେବାର କାରଣ ତାର ଲିପଷ୍ଟିକ ଲଗେଇବା ଦୌଡ଼ିକି ନେଇକି ଯାଇ ଲିପଷ୍ଟିକ କାହିଁ ଲିପଷ୍ଟିକ ସେ ଖୁସିଲା ପାନ ଥିବ ବଢିଆ ନାଲି ଦେଖାଯିବ କହୁଛି ଫଟୋଟା ଦେଇ ଦେଇ ଯାଅ ଆମ ରୁମ ରେ ଆମେ ଲଗେଇଦବୁ ଲିପଷ୍ଟିକ ରେ ବାଏ ନା ମୁଁ କହିଲି ଷ୍ଟାର୍ଟ ବନ୍ଦ ହେଇଗଲା ବୋଲି ସାଧା ଉପାସ ଆଉ କାଲି ପୁରା ବୁଲାବୁଲିରେ ଏତେ ଜୋରେ ବାଧା ବୋଉ ଆମର ପିଠା କଲେଣି ଏବେ ତ ପୂଜା ହବ এই রুমটা তাঙ্কর चलो से ऑफिस रे थिले चांदोसा करथिली आ सेति पई भोग आनी की बो कहले भोगटा नै की जाओ भाई रो मोर आस्तिलु आ तांक ऑफिस रे भोगटा दे के जीव भारी वीडियो टी जदी भल लागियो प्लीज कमेंट लाइक सब्सक्राइब शेयर निहाती कर देबे एठी रहउची बाय बाय।